ये थोड़ी थोड़ी चुप करे बैठी है, सुकून पे ही बैठे। न न न सुकून पे ही बैठे। अच्छा प्यार के बन करे कुछ कोन कंदी प्यार वठंदी बल्कि चलो हलो। सुभान अल्लाह, ये पखियुनि जा आवाज़ मूंखे एॾा वणंदा आहिनि जो माण्हू अलाए कहिड़ी दुनिया में पहुचो वञे। एॾियूं मिठियूं मिठियूं ॿोलियूं, अलाह जी ख़ल्क़ी शयूं जेके आहिनि केतिरियूं न प्यारियूं आहिनि, केॾियूं सुठियूं आहिनि। अगरि असीं वेही अलाह जी इन्हनि ख़ल्क़ी शयुनि ते गौर कयूं, इहे वण थी विया, पखी थी विया, असीं इंसान थी वियासीं, त अलाह से जेको असां सभिनि खे ख़ल्क़ियो आहे, असांखे अलाह से एॾो नवाज़ियो आहे, मतिलबु जेतिरो शुक्र कजे मुंहिंजे रब जो घटि आहे। सुभान अल्लाह। अस्सलाम वालेकुम, कीअं तव्हां सभु? उमेद थी की तव्हां सभु ठीकु हूंदा। जी मां तव्हांजी दुआ सां बिल्कुलु ठीकु आहियां। जी त हीउ बि मुंहिंजो कुझु टाइम पहिरीं जो रखियलु वीलॉग हुयो, त मां चयो मां तव्हांखे ॾेखारे छॾियाई उन टाइम जो जॾहिं असां वटि अञा गर्मियूं एतिरियूं स्टार्ट न थियूं हुयूं, त ॿाहिरि बि निकिरंदा हुआसीं वॉक वग़ैरह ते। सो ख़ैर पंहिंजो घर जे कम कार मां फ्री थी करे मां पंहिंजे ॿारनि खां पुछो त अॼु तव्हां छा खाईंदा, त मुंहिंजा ॿार अॼुकल्ह स्पैगेटी मां ऐं मैक्रोनी मां निकिरनि ई नथा। ऐं मां चवंदी आहियां बाबा हिन में का ताक़त न आहे, पर पोइ बि चवंदा इहे ई ठाहे ॾियो, त पोइ कोशिशि कंदी आहियां त इन तरीक़े सां ठाहे त थोरो उन्हनि खे प्रोटीन बि वञे, थोरी पंहिंजी वेजिटेबल्स वग़ैरह वञनि ॿारनि जे पेट में। पर पोइ बि पंहिंजो ॿार मुंहिंजा ॾाढा चोर आहिनि खाइण में। ईअं कोन सिर्फ़ु खाइनि कोन था, माशाल्लाह खाइनि था, लेकिन पंहिंजी पसंदि जूं शयूं सिर्फ़ु खाइनि था, हर का शइ नथा खाइनि। सो मां हमज़ा खे जो मां तव्हां मुंहिंजो स्पेशल ऐं चाउमीन ठाहियां थी, चई ममा उहा छा हूंदी आहे, मुंहिंजी हिकिड़ी स्पेशल डिश आहे। पोइ जॾहिं अची ॾिठी, चई ममा ही त पंहिंजो स्पैगेटी आहे, मूं चयो हिनखे चाउमीन बि चइबो आहे। सो अगरि मां ॿारनि जे लाइ ठाही पे थोरो चिकन वग़ैरह विझी करे, चिकन खे मां पंहिंजो थोरो मसालनि सां ठाहियो ताकी थोरा स्पाइसी थियनि ऐं थोरा जूसी टाइप जा सुठा थी वञनि। उनखां मां वेजिटेबल विझी ऐं पंहिंजो स्पैगेटी वग़ैरह विझी करे सुठे नमूने ठाहे ॿारनि खे ॾिनो, ताकी चलो पंहिंजी पसंदि जी शइ खाइनि, पर खाइनि त सही। सो अॼुकल्ह ॿारनि जो इहो ई आहे, हिननि जी चॉइस अहिड़ी थी वई आहे, असांखे जेको मिलंदो न माशाल्लाह माशाल्लाह असीं हर शइ खाईंदासीं, चाहे हर तरह जूं दालूं हुजनि, हर तरह जूं भाॼियूं हुजनि। इन करे अञा ताईं बि मूंखे दिलि हूंदो आहे तव्हां रुॻो पंहिंजो भाॼियूं खां, पर ॿारनि जे करे ॾाढो मुंहिंजो पंहिंजो खाधो पीतो डिस्टर्ब थी वियो आहे ऐं खाई न सघंदी आहियां ॿारनि जे करे। जो ॿारनि जे लाइ अलॻि ठाहियां, पंहिंजे लाइ हस्बैंड जे लाइ अलॻि ठाहियां, त एतिरो टाइम न आहे हूंदो। सो इन लाइ जेको ॿारनि जे लाइ ठहंदो आहे यकीन कयो असां घर पोइ उहो ई पिया खाईंदा आहियूं। कॾहिं कॾहिं पोइ मुंहिंजो हस्बैंड चवंदा यार मुंहिंजे लाइ कुझु सुठो ठाहे, त पोइ असीं ठाहींदा आहियूं, न त घणो करे ॿारनि जे पुठियां ई असांजी मानी पई हलंदी आहे। सो ख़ैर मां कुझु स्पाइसिस वग़ैरह विझी करे, कुझु सॉसिस विझी ऐं मुंहिंजो सुठो चटपटो देसी स्टाइल जो ठाहियां, जो फिका विका त ज़रा सां गॾु न हलंदा, त मां इनखे थोरी स्पाइसी करे ठाहियो त सुठा थी विया। मुंहिंजी किचन जी दरी मां बि पखियुनि जो एॾो मिठो मिठो आवाज़ु पियो ईंदो आहे, पियो दिलि खे वणंदो आहे। दुनिया का मजबूर इंसान। मुंहिंजो ज़ैद बोर थींदो आहे न, पोइ मुंहिंजे पुठियां पुठियां पियो घुमंदो आहे त मामा मुंहिंजी ॻाल्हि ॿुधो, ऐं ज़ैद जूं ॻाल्हियूं हूंदियूं छा आहिनि, सिर्फ़ु स्टोरीज़ ॿुधाईंदो रहंदो आहे मूंखे, सिर्फ़ु स्टोरीज़। सो ख़ैर मां पंहिंजो मानी वग़ैरह तयारु करे पोइ मां पंहिंजो ठाहे पे पंहिंजो कुकीज़ पे ठाहिया, इहे जेके डाइट वारा मां ठाहींदी आहियां, इलाही दफ़ा तव्हांखे ॿुधाए चुकी आहियां, ॾेखारे चुकी आहियां। सो हिन ते मुंहिंजी दिलि पई थी थोरा डिफरेंट ठाहियां, त मां इहे त ठाहिया वेठे, पर उन खां अलावा मां छा करियो, मां ब्राउन जेको शुगर हूंदी आहे उन में थोरो दालचीनी जो पाउडर विझी ऐं अधु जेके मुंहिंजा इहे कुकी हुई उनखे मां हिन में पंहिंजो ईअं कोटिंग करे ऐं उहे ठाहिया। यकीन कयो साधन खां वधीक न इन्हनि मज़ो ॾिनो, ॾाढो मज़ो ॾिनो। जो दालचीनी जी ख़ुशबू एॾी सुठी हूंदी आहे, कंहिं शइ में पवंदी आहे त उहा शइ जो ज़ाइको ऐं उनजी ख़ुशबू त हुई पंहिंजो ॾाढी सुठी थी वेंदी आहे। सो मां कुझु ईअं ई पंहिंजो तजुर्बो करे ऐं मां ठाहिया त ॾाढा सुठा थिया, मतिलबु साधन खां वधीक असांखे इहे वणिया पिए। सो मां इहे ठाहिया वेठे ऐं पंहिंजो ज़ैद जूं कचोरियूं ॿुधियूं वेठे, उनजूं स्टोरीज़ ॿुधियूं वेठे। उनखां पुछंदो बि आहे त मामा सम्झ में आयो, त
त मूं छा चयो? ठीकु आहे, मूंखे सही वारा रिव्यू ॾिजो। है मथे फेस त करियो सही हमज़ा श्योर ज़ैद चलो ठीकु आहे। हमज़ा में एतिरी वेजिटेबल वठो कटे में एतिरी वेजिटेबल आहिनि ई कोन जो कढिजनि। जी कुकीज़ तयारु थी वई पई, एॾी सॉफ्ट हूंदी आहे। मां पंहिंजे व्लॉग में जॾहिं मां ठाही हुई तॾहिं बि ॿुधाई हुई त एॾी सॉफ्ट हूंदी आहे की तव्हांखे खणंदा नी टुटी पवंदियूं। इनखे इलाही देरि ताईं छॾिणो पवंदो। हीअ ॾिसो असीं तव्हांखे ॾेखारण लाइ कयां पई, इलाही सॉफ्ट हूंदियूं आहिनि, टुटी पवंदियूं आहिनि। त इन लाइ इनखे असीं थोरी देरि छॾे ॾींदासीं ताकी हीअ नरम थियनि। उन खां पोइ हिनखे जार में भरे रखी छॾींदसि। हाणे ड्राई थी वियूं त असीं हिनखे जार में भरे रखंदासीं। ऐं हीअ मां ठाहींदी आहियां पंहिंजे हस्बैंड न, हीअ मां ठाहींदी आहियां पंहिंजे लाइ, पर मुंहिंजा हस्बैंड न खाईंदा आहिनि। पोइ मूंखे सिनेमन वारी पई वणंदियूं आहिनि। हीअ मां पंहिंजे हस्बैंड लाइ ठाही पर उहो कुझु खाई ईंदा। सो ख़ैर हीअ त सामान्य खाई छॾी ऐं असां स्वीट बि खाई छॾियो। बाक़ी जेको बचो मां जार में भरे रखी छॾियो आहे। त हीअ तव्हांखे सुभाणे ताईं ख़ाली नज़र ईंदो। जी शाम जो असीं निकितासीं वॉक ते वियासीं पे त उते अॼु पंहिंजो स्कूल टाइम ख़तमु थिया हुआ। मुंहिंजी कैमरा ख़राबु थी वई, मां इहो खणी छॾियो। सो ख़ैर मूं ॿुधायो पियो त मुंहिंजी पंहिंजो असां ॿारनि जा स्कूल ख़तमु थिया हुआ त ज़ैद पंहिंजे कंहिं फ्रेंड सां प्लान कयो त पंहिंजे पार्क में मिलूं था। सभु ॿार आसपास, कुझु ॿार आसपास रहंदा आहिनि त असीं वियासीं पिए पार्क वग़ैरह। त पंहिंजो उते ज़ैद जो पंहिंजे फ्रेंड सां मिलंदसि ऐं तव्हां वॉक कजो। सो मुंहिंजे फ्रेंड एतिरी देरि की कंहिं हूंदा आहिनि न लेट लतीफ़। असांजी आदत छा आहे, मतिलबु मुंहिंजे मेके में बि सभिनि जी आदत आहे, मुंहिंजी आदत ऐं हिते मुंहिंजे हस्बैंड जी असांजी आदत आहे। असांखे जेको केरु टाइम ॾींदो आहे न असीं टाइम ते पहुची वेंदा आहियूं। असीं लेट बिल्कुलु न आहे। कंदा कंहिंजो 8 बजे दावत आहे, असीं यकीन कयो 8 बजे ई पहुचंदा आहियूं, न 1 मिंट हेॾा न होॾा। सो एॾी टाइम जी पाबंदी हूंदी आहे असांजी। असां हुते टाइम ते पहुची वियासीं। अञा पोइ ज़ैद जो फ्रेंड कॉल कई त अञा उहो पंहिंजो बात वठंदो, उन खां पोइ ईंदो। ख़ैर ईंदे ईंदे उहो मग़रिब खां पोइ आयो, मग़रिब थी वई तेसि असांजो वॉक बि ख़तमु थी वियो। असां एतिरो वॉक कयो। ज़िद ते असां गॾो ज़ैद जो मूड ख़राबु पियो थियो, चई पियो असां सां गॾु वापसि थो वञाई त अचे ई कोन पियो। सो ख़ैर अलाह अलाह करे उहो अची वियो। तेसि असांजो वॉक वग़ैरह थी वई हुई। पोइ पंहिंजो पोइ असां छॾियो कोन ज़ैद खे, एतिरी देरि थी चुकी। असांखे इरादो ज़ैद खे छॾे पोइ असीं वापसि वठंदासीं। पर जेतिरी देरि थी वई त पोइ असां वधीक टाइम उते रहियासीं। मग़रिब खां पोइ बि पोइ असां उते ई पंहिंजो हल्की फुल्की मानी खाई छॾी। हिन को ज़ैद जो फ्रेंड जो बि इरादो हो उते ई पंहिंजो डिनर करण जो। त पोइ असां सभिनीनि कयो उते ई डिनर वग़ैरह करे ऐं पंहिंजो ज़ैद खे थोरी देरि छॾियोसीं पंहिंजे फ्रेंड सां घुमे फिरे। उनखां पोइ सभु गॾु घर अची वियासीं। सो बसि ईअं पंहिंजो उन ॾींहं जी नंढड़ी एक्टिविटी हुई। ॾींहं जो हुननि स्पैगेटी खाधी, हल्को फुल्को खाधो। हिन लाइ दिलि हो त राति जो कुझु असीं सुठो खाऊं। सो राति जो हुननि सभिनि ॿारनि बसि ॿाहिरी मानी खाधी। सो ॾाढो सुठो व्यू लॻो पियो हो। तॾहिं थोरी थधिकार बि हूंदी हुई त मज़ो पियो आहे वॉक करण में बि, नज़ारा करण में बि। सो असीं बसि उते वेठासीं। हीअ पंजा असां वेट पिए कयो हुनजो त ज़ैद जो फ्रेंड अचे त पोइ असीं पंहिंजे मुंहुं वञूं ऐं हीअ ॿार पंहिंजे मुंहुं गेम कनि। इन करे ज़ैद लाइ कॉन्शियस पिए थो त मुंहिंजो फ्रेंड पियो अचे न त मूंखे हुन सां गॾु अकेले टाइम स्पेंड करिणो आहे। असां चलो ठीकु आहे कर वञी। सो ख़ैर ईअं असांजो ॾींहुं तमामु थियो। ज़ैद जो फ्रेंड बि अची वियो। मूंखे बि ॾियो हाणे इजाज़त। उमेदु थी कयां तव्हांखे मुंहिंजो हीउ व्लॉग पसंदि आयो हूंदो। पसंदि अचे त मूंखे सुठा कमेंट्स कजो, मुंहिंजे वीडियो खे लाइक कजो, मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब करणु न विसारिजो। सो चलो मूंखे ॾियो हाणे इजाज़त। इंशाल्लाह मिलंदासीं वरी कंहिं ॿिए व्लॉग में। पंहिंजो ख़्यालु रखिजो, मूंखे पंहिंजो दुआ में यादि रखिजो। अल्लाह हाफ़िज़।